सभ्भे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पटना में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के रोड शो में सगर लहरायल तिरंगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 50वां बेर कैलन बिहार के यात्रा। आज विक्रमगंज में प्रधानमंत्री करतन जनसभा के संबोधित। देश देशांतर मगहिया दलान अपन 209वां ऑनलाइन कार्यक्रम में मगही साहित्य में हास्य व्यंग विषय पर विचार गोष्ठी के कैल आयोजन, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। गुलाम रसूल बलियावी के बनावल गेल बिहार अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष। बेहतर शिक्षा देवे वाला राज्य के 61 गो शिक्षक के कैल जाए सम्मानित। वीटीआर में आपसी भिड़ंत में एगो बाघ के हो गई मौत। चीन मंगल ग्रह भी भेजल अंतरिक्ष यान ताइपे। एलन मस्क ट्रंप प्रशासन के छोड़ के अलगे हो गलन। कनाडा के जंगल में लगल आग हो गलक बेकाबू। अमेरिका चीनी छात्र के वीजा करत रद्द। इजराइल वेस्ट बैंक में बसै तक 22 गो यहूदी बस्ती। इमामगंज के झारखंड गेल बारात में गोली चले से इमामगंज के एगो युवक के हो गेल मौत। भीसी के निरीक्षण में मगध विश्वविद्यालय के गायब प्रोफेसर सभे के काटल गेल वेतन। फतेहपुर के दूगो गांव से दूगो नाबालिग लड़की गायब हो गए। गया जी के नौवा गढ़ी मोहल्ला में संरक्षित है दुनिया के चौथा सबला बड़गर कुरान के ऐतिहासिक प्रति। पटना डोभी फोर लेन के उद्घाटन आज करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। आओ अब कुछ खेल के समाचार। पंजाब के हरा के बेंगलुरु आईपीएल के फाइनल में जगह बना लेलक। आज मुंबई के साथ गुजरात के हुए भिड़ंत। अविनाश साबले 4000 मीटर स्टीपल चेंज में जीतलन स्वर्ण। 34 बच्छर के सूखा कैलन खत्म। सात्विक चिराग की जोड़ी सिंगापुर ओपन के क्वार्टर फाइनल में। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 24 घंटा में राज्य के कैकन जिला में बरस सका है पानी। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।